आवेदन निर्वाचन परवर्ती हिंसा रोकने गंजाम जिला पुलिस पक्षरु आईन श्रृंखला कड़ाकड़ी श्रीक्षेत्र पुरी रे भौरी उत्सव अवसर में आसंताकाली चक अखडेरा नीति हेब संपन्न एवं राज्य में वृद्धि पाउछि ग्रीष्म प्रभाव पश्चिम ओडिशार अधिकांश स्थानर दिन तापमात्रा 43 डिग्री अधिक। एथर संपूर्ण संवाद राज्य में चतुर्थ तथा अंतिम पर्याय निर्वाचन आसंता मास पहला शनिवार दिन अनुष्ठित हेब। एही पर्यायर प्रचार कार्य गुरुवार संध्यार शेष हेब। एथिनिमंते विभिन्न राजनीतिक दल पक्षरु प्रचार कार्य जारी रहिछि। वरिष्ठ बीजेपी नेता तथा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आसंताकाली ओडिशा गस्तरे आसी बारिपदार छौपड़िया बालेश्वर एवं केन्द्रापड़ारे विजय संकल्प समावेश जोगदेबे। प्रधानमंत्री केन्द्रापड़ा ब्लॉक अंतर्गत 12 ग्रामर सिद्धमठ पड़ियाठारे जनसभारे जोगदेवार कार्यसूची रहिछि। वरिष्ठ बीजेपी नेता तथा स्वराष्ट्र मंत्री अमित शाह आज भद्रक जिला चांदबालीଠାରେ विजय संकल्प समावेश जोगदे दलीय प्रार्थी सपक्ष प्रचार करिसेंति। राज्य में चलित थर डबल इंजिन सरकार हेब बोली से दृढ़ोक्ति प्रकाश करिसेंति। सेहिपरि धानर मूल्य वृद्धि राज्य में आयुष्मान भारत योजना लागू धामरा बंदर को शिल्पांचल करने आदि जनहितकारी कार्य उपरे श्री शाह गुरुत्वारोप करथिले। राज्य में बीजेपी सरकार आसिले शिल्प प्रतिष्ठा सह युववर्ग को कर्म नियुक्ति जोगाई दियाजिव बोली श्री शाह कहिसेंति। श्री शाह द्वितीय निर्वाचन प्रचार जाजपुर जिलार पाणीकोइलीଠାରେ दलीय प्रार्थी सपक्ष करिसेंति। केन्द्र सरकारक विभिन्न जनकल्याणकारी योजना संपर्क में आलोकपात करने सहित डाक्तरखाना प्रतिष्ठा सोलार पैनेल माध्यम मागणा बिजुली बंटन आदि कराजिव बोली कहिथिले। निमापड़ाଠାରେ आयोजित विजय संकल्प समावेश श्री शाह जोगदे बीजेपी सरकार गठन हेले धान क्विंटाल पिछा 3100 टंका वार्धक्य भत्ता भिन्नक्षम भत्ता आदि वृद्धि कराजिव बोली प्रतिश्रुति देइथिले। जाजपुर जिला पिंझारपुर निर्वाचन मंडली अंतर्गत दशरथपुर ब्लॉक असनपुरଠାରେ आज वरिष्ठ बीजेपी नेता तथा केन्द्रमंत्री धर्मेन्द्र प्रधान विजय संकल्प समावेश जोगदे राज्य में डबल इंजिन सरकार हेब बोली कहिथिले। आसंताकाली कांग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे बालेश्वर और भद्रक में दलीय प्रार्थी प्रचार करने कार्यक्रम थिबा बेले दलर वरिष्ठ नेता राहुल गांधी प्रचार शेष दिन आसंता 30 तारिख गुरुवार दिन बालेश्वर में प्रचार कर कार्यसूची रही। माध्यमिक शिक्षा परिषद द्वारा आयोजित मैट्रिक परीक्षा खातार पुनः जांच एवं उत्तर खातार अविकल नकल पर आसंताकालीठारू ऑनलाइन आवेदन और देय दाखल प्रक्रिया आरंभ हेब। एने परिषद पक्षरु सूचना दिया। इच्छुक परीक्षार्थी माने bscodisha.ac.in वेबसाइट जरिया जून 12 तारिख मध्य आवेदन करेंगे। मध्यम और राज्य मुक्त विद्यालय परीक्षार्थी माने परिषदर मुख्य कार्यालय किंबा शाखा कार्यालय ऑफलाइन जरिया आवेदन करेंगे। परीक्षा खातागुड़िकर पुनः जांच पर छात्रछात्री मानक संशोधित मार्कसीट जोगाई दियाजिब। सेहिपरि उत्तर खातार नकलगुड़िक वेबसाइट्रु आवेदनकारी माने डाउनलोड करिपारिबे। गंजाम जिले में निर्वाचन परवर्ती हिंसा रोकने जिला पुलिस पक्षर आईन श्रृंखला परिस्थिति को कड़ाकड़ी कराଯାଇଛି। राति 8टा पर विभिन्न ढाबा और चा दुकान बंद करने सूचना दियाଯାଇଛି। सेहिपरि सहर में 9टा सुधा समस्त दुकान बजार बंद करने निर्देश दियाଯାଇଛି। छत्रपुर भंजनगर आसिका सोरडा ब्रह्मपुर हिंजेली दिगपहंडी खलिकोट कविसूर्यनगर आदि थाना अंचल में पुलिस पक्षर फ्लाग मार्च कराଯାଇ अपराधी मानक गतिविधि को अनुध्यान कराଯାଉଛି। आपण माने आंचलिक संवाद सुनछन्ती आकाशवाणी कटक केन्द्ररो। आसंताकाली श्रीक्षेत्र भौरी उत्सव अवसर में परंपरा अनुଯାयी 3 रथर चक अखडेरा नीति संपन्न हेब। रथखଳାରେ महाराणा और भोई सेवकों द्वारा प्रति रथर 2टी लेखाएं नाहक चक प्रस्तुत कराଯାଇଛି एवं सेथिरे अखडेरा जीव। श्रीमंदिर में सकाळ धूप नीति पर पूजापंडा सेवायत माने महाप्रभुଙ୍କ आज्ञामाଳ रथखଳା को विजय करिया परे चक अखडेरा नीति संपन्न हेब। सूचनायोग्य विश्वकर्मा महाराणा माने 3 रथ पई 6टी नाहक चक और 3टी अख प्रस्तुत करि सारिथिबा जणापड़िछि। राज्य उच्च शिक्षा विभाग अधीन थिबा समस्त महाविद्यालय एवं विश्वविद्यालय स्नातकोत्तर पीजी नामलेखा आवेदन गतकाली शेष होईछि। 113टी उच्च शिक्षानुष्ठानर 28,926टी पीजी आसन पर 63,146 जन प्रार्थी आवेदन करिथिबा जणापड़िछि। एथिलागि जुलाई मास 3 तारिखरु 14 तारिख मध्य प्रवेशिका परीक्षा अनुष्ठित हेब। आसंता जून 22 तारिखरु साम्स वेबसाइट्रु आवेदनकारी माने प्रवेश पत्र डाउनलोड करिपारे बोली उच्च शिक्षा विभाग पक्षरु सूचना मिली।
ପୂର୍ବତଟ ରେଳପଥର ମହାପ୍ରବନ୍ଧକ ଭାବେ ପରମେଶ୍ୱର ଫୁଙ୍କୱାଲ ଦାୟିତ୍ୱ ଗ୍ରହଣ କରିଛନ୍ତି। 1988 ବ୍ୟାଚ୍ର ଭାରତୀୟ ରେଳବାଇ ଇଞ୍ଜିନିୟର ସେବା ଅଧିକାରୀ ଶ୍ରୀ ଫୁଙ୍କୱାଲ ଏହା ପୂର୍ବରୁ ପଶ୍ଚିମ ରେଳବାଇ ମୁମ୍ବାଇରେ ପ୍ରିନ୍ସିପାଲ ଚିଫ୍ ଇଞ୍ଜିନିୟର ଭାବେ କାର୍ଯ୍ୟରତ ଥିଲେ। ଜୁନ୍ 1 ତାରିଖରେ ହେବାକୁ ଥିବା ଶେଷ ପର୍ଯ୍ୟାୟ ନିର୍ବାଚନରେ ପୁରୀ ଜିଲ୍ଲାର କାକଟପୁର ଓ ନିମାପଡ଼ା ନିର୍ବାଚନ ମଣ୍ଡଳୀ ପାଇଁ ଭୋଟ୍ ଗ୍ରହଣ କରାଯିବ। ଏହି ଦୁଇଟି ନିର୍ବାଚନ ମଣ୍ଡଳୀ ପାଇଁ ଥିବା ସମୁଦାୟ 560ଟି ମତଦାନ କେନ୍ଦ୍ର ମଧ୍ୟରୁ 98ଟି ବୁଥ୍କୁ ଆଦର୍ଶ ବୁଥ୍ କରାଯାଇଛି। ସେହିପରି ଏହି ଦୁଇଟି ନିର୍ବାଚନ ମଣ୍ଡଳୀରେ 38ଟି ଲେଖାଏଁ ସଖୀ ବୁଥ୍, 4ଟି ଯୁବ ପୁଲିଂ ପରିଚାଳିତ ବୁଥ୍, 2ଟି ଇକୋ ଫ୍ରେଣ୍ଡଲି ବୁଥ୍ ଆଦି ରହିଛି। ସମ୍ବଲପୁର ଜିଲ୍ଲା ବୁର୍ଲାଠାରେ ଆଜି ଦିନ 11:52 ଶୂନ୍ୟଛାୟା ଦେଖାଦେଇଥିଲା। ବୁର୍ଲାସ୍ଥିତ ଏପିଜେ ଅବଦୁଲ କଲାମ ପ୍ଲାନେଟୋରିୟମରେ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନଙ୍କ ଦେଖିବା ନିମନ୍ତେ ସ୍ୱତନ୍ତ୍ର କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଆୟୋଜନ କରାଯାଇଥିଲା। ବୁର୍ଲାରେ ଆସନ୍ତା ଜୁଲାଇ 15 ତାରିଖରେ ଦିନ 11:56 ପୁଣି ଥରେ ଶୂନ୍ୟଛାୟା ଦୃଶ୍ୟମାନ ହେବ ବୋଲି ପ୍ଲାନେଟୋରିୟମ ତରଫରୁ କୁହାଯାଇଛି। ସୂଚନାଯୋଗ୍ୟ ବର୍ଷକୁ କେବଳ 2 ଦିନ ମଧ୍ୟାହ୍ନ ସମୟରେ ସୂର୍ଯ୍ୟ ଠିକ୍ ମୁଣ୍ଡ ଉପରେ ରହିଥାଏ, ଫଳରେ କୌଣସି ବସ୍ତୁର ଛାଇ ପଡ଼େ ନାହିଁ। ରାଜ୍ୟରେ ଅଂଶୁଘାତ ଜନିତ ମୃତ୍ୟୁ ସଂଖ୍ୟା 4କୁ ବୃଦ୍ଧି ପାଇଥିବା ନେଇ ଜନସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ନିର୍ଦ୍ଦେଶକ ଡାକ୍ତର ନୀଳକଣ୍ଠ ମିଶ୍ର ସୂଚନା ଦେଇଛନ୍ତି। ଅଂଶୁଘାତରେ ଢେଙ୍କାନାଳ ଓ ବାଲେଶ୍ୱରରୁ ଜଣେ ଲେଖାଏଁ ଏବଂ ମୟୂରଭଞ୍ଜରୁ 2 ଜଣଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ହୋଇଥିବା ସେ କହିଛନ୍ତି। ସେହିପରି ଆଉ 14ଟି ଅଂଶୁଘାତ ମୃତ୍ୟୁ ଅଭିଯୋଗର ତଦନ୍ତ ଚାଲିଛି। ଗତକାଲି ସୁଦ୍ଧା ରାଜ୍ୟରେ 1219 ଜଣ ଅଂଶୁଘାତ ଯୋଗୁଁ ଡାକ୍ତରଖାନାରେ ଭର୍ତ୍ତି ହୋଇଥିଲେ। ଢେଙ୍କାନାଳରେ ସର୍ବାଧିକ 198 ଜଣ ଅଂଶୁଘାତରେ ଆକ୍ରାନ୍ତ ହୋଇ ଡାକ୍ତରଖାନାରେ ଭର୍ତ୍ତି ହୋଇଥିବା ବେଳେ ମୟୂରଭଞ୍ଜରେ 146, ସୁନ୍ଦରଗଡ଼ରେ 131 ଓ ସମ୍ବଲପୁରରେ 121 ଜଣ ଡାକ୍ତରଖାନାରେ ଭର୍ତ୍ତି ହୋଇଥିଲେ। ଆଗାମୀ ଦିନରେ ରାଜ୍ୟରେ ପୁଣି ଗ୍ରୀଷ୍ମ ପ୍ରବାହ ଜାରି ରହିବାକୁ ଥିବାରୁ ଡାକ୍ତରଖାନାଗୁଡ଼ିକୁ ପ୍ରସ୍ତୁତ ରଖାଯାଇଛି ବୋଲି ଜନସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ନିର୍ଦ୍ଦେଶକ କହିଛନ୍ତି। ଦକ୍ଷିଣ ପଶ୍ଚିମ ମୌସୁମୀ ବାୟୁ ଆସନ୍ତା 31 ତାରିଖ ସୁଦ୍ଧା କେରଳ ଛୁଇଁବ ବୋଲି ଭାରତୀୟ ପାଣିପାଗ ବିଭାଗ ସୂଚନା ଦେଇଛି। ଏବେ ମୌସୁମୀ ବାୟୁ ପ୍ରବେଶ ଲାଗି ଅନୁକୂଳ ପରିସ୍ଥିତି ସୃଷ୍ଟି ହୋଇଥିବା ପାଣିପାଗ ବିଭାଗ ମହାନିର୍ଦ୍ଦେଶକ କହିଛନ୍ତି। ଆକଳନ ଅନୁଯାୟୀ ଚଳିତ ବର୍ଷ ଦେଶରେ ଜୁନ୍ଠାରୁ ସେପ୍ଟେମ୍ବର ମଧ୍ୟରେ ମୌସୁମୀ ଋତୁରେ ସ୍ୱାଭାବିକଠାରୁ ଅଧିକ ବର୍ଷା ହେବ। ଏହି ସମୟ ମଧ୍ୟରେ ପ୍ରାୟ 106% ବର୍ଷା ହେବା ପୂର୍ବାନୁମାନ କରାଯାଇଛି। ତେବେ ରାଜ୍ୟରେ ନିଅଣ୍ଟିଆ ବର୍ଷା ହେବାର ସମ୍ଭାବନା ଦେଖାଦେଇଛି। କେନ୍ଦ୍ରୀୟ ଓଡ଼ିଶାର କିଛି ଅଞ୍ଚଳରେ ସ୍ୱାଭାବିକ ବର୍ଷା ହେବାକୁ ଥିବାବେଳେ ଅନ୍ୟାନ୍ୟ ଅଞ୍ଚଳରେ ବର୍ଷା ପରିମାଣ ହ୍ରାସ ପାଇବ ବୋଲି ଅନୁମାନ କରାଯାଇଛି। ତାପମାତ୍ରା ରାଜ୍ୟରେ ଆଜିଠାରୁ ଦିନ ତାପମାତ୍ରା 3ରୁ 5 ଡିଗ୍ରୀ ବୃଦ୍ଧି ପାଇବା ନେଇ ଆଞ୍ଚଳିକ ପାଣିପାଗ ବିଜ୍ଞାନ କେନ୍ଦ୍ର ପକ୍ଷରୁ ପୂର୍ବାନୁମାନ କରାଯାଇଛି। ସୂଚନା ଅନୁଯାୟୀ ଆସନ୍ତା 24 ଘଣ୍ଟା ମଧ୍ୟରେ ରାଜ୍ୟରେ ଗୁଳିଗୁଳି ସ୍ଥିତି ଜାରି ରହିବ। ଆସନ୍ତାକାଲି ଓ 30 ତାରିଖରେ 4ଟି ଜିଲ୍ଲାରେ ଗ୍ରୀଷ୍ମପ୍ରବାହ ସୃଷ୍ଟି ହେବା ନେଇ ପାଣିପାଗ ବିଭାଗ ପୂର୍ବାନୁମାନ କରିଛି। ପଶ୍ଚିମ ଓଡ଼ିଶାର ଅଧିକାଂଶ ସ୍ଥାନରେ ଦିନ ତାପମାତ୍ରା 43 ଡିଗ୍ରୀରୁ ଊର୍ଦ୍ଧ୍ୱ ଥିଲା। ବୌଦ୍ଧ ସହରର ତାପମାତ୍ରା 45.9 ଡିଗ୍ରୀ ସେଲ୍ସିୟସ୍ ରେକର୍ଡ କରାଯାଇଥିବା ବେଳେ ସୋନପୁରରେ 45.3 ଏବଂ ଟିଟିଲାଗଡ଼ରେ 45 ଡିଗ୍ରୀ ସେଲ୍ସିୟସ୍ ତାପମାତ୍ରା ରେକର୍ଡ କରାଯାଇଛି। ମୁଖ୍ୟ ସମ୍ବାଦ ପୁଣିଥରେ ରାଜ୍ୟରେ ଚତୁର୍ଥ ପର୍ଯ୍ୟାୟ ନିର୍ବାଚନ ପାଇଁ ରାଜନୈତିକ ଦଳମାନଙ୍କ ପକ୍ଷରୁ ଷ୍ଟାର ପ୍ରଚାରକମାନଙ୍କର ପ୍ରଚାର। ଆସନ୍ତାକାଲି ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦି ବାରିପଦା, ବାଲେଶ୍ୱର ଏବଂ କେନ୍ଦ୍ରାପଡ଼ାର ବିଜୟ ସଂକଳ୍ପ ସମାବେଶରେ ଯୋଗଦେବେ। ମ୍ୟାଟ୍ରିକ୍ ପରୀକ୍ଷା ଖାତାର ପୁନଃ ଯାଞ୍ଚ ଏବଂ ନକଲ ପାଇଁ ଆସନ୍ତାକାଲିଠାରୁ ଅନ୍ଲାଇନ୍ରେ ହେବ ଆବେଦନ। ନିର୍ବାଚନୀ ପରବର୍ତ୍ତୀ ହିଂସା ରୋକିବା ପାଇଁ ଗଞ୍ଜାମ ଜିଲ୍ଲା ପୋଲିସ ପକ୍ଷରୁ ଆଇନ ଶୃଙ୍ଖଳା କଡ଼ାକଡ଼ି। ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ର ପୁରୀରେ ଭଉଁରୀ ଉତ୍ସବ ଅବସରରେ ଆସନ୍ତାକାଲି ଚକ ଅଖଡେରା ନୀତି ହେବ ସମ୍ପନ୍ନ ଏବଂ ରାଜ୍ୟରେ ବୃଦ୍ଧି ପାଉଛି ଗ୍ରୀଷ୍ମ ପ୍ରବାହ। ପଶ୍ଚିମ ଓଡ଼ିଶାର 3 ସହରରେ ତାପମାତ୍ରା 45 ଡିଗ୍ରୀରୁ ଅଧିକ। ଆଞ୍ଚଳିକ ସମ୍ବାଦ ଆଜି ପାଇଁ ଏତିକିରେ ଶେଷ ହେଲା।